नाज़रीन, ख़बर शेयर कई पिया मटियारी मां डिस्ट्रिक्ट रिपोर्टर निसार अहमद लिगारी की रिपोर्ट मुताबिक़ फ़लस्तीन की हिमायत इंडिया और इसराइल जरायत ख़िलाफ़ हाल में जमायत इस्लामी तरफ़ां शटरबंद हड़ताल कराए कारोबार मुकम्मल बंद रखियो वियो। जॾहिं त ज़िले अमीर जमायत फ़कीर मोहम्मद लाखो की क़यादत में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन में फ़कीर मोहम्मद लाखो अयाज़ इस्लाही ख़िताब कंदे चयो त इसराइल वॾे अरसे खां फ़लस्तीन ऐं गज़ा ते मुसलमाननि जो क़त्ल आम करे दहशतगर्दी जो आलमी रिकॉर्ड कायम करे छॾियो आहे। जॾहिं त इंसानी हक़नि जूं ॻाल्हियूं कंदड़ तंज़ीमूं उन दहशतगर्दी खे रोकण लाइ के बि अमली क़दम न खयां आहिनि ऐं न ई को आवाज़ उथारियो आहे। हिननि इहो पिणु चयो त ॿी तरफ़ इंडिया पिणु पाकिस्तान ते हमला करण जी कोशिश में मसरूफ़ अमल आहे। करोड़नि जी तादाद में क़ौम सां गॾु जमायत इस्लामी मुल्क जे सरहदनि जी हिफ़ाज़त करण लाइ पाक फ़ौज सां गॾु आहिनि। हिननि चयो त असांजो मुल्क पाकिस्तान असांखे जान खां वधीक प्यारो आहे। कंहिं बि मुल्क दुश्मन साज़िश टोले खे बर्दाश्त न कयो वेंदो।